केहू कलाकारी कोनो करेला रेलावा पले नवाए बाबा रौरे से आगे बढ़ेला। चाहे केहू कुछहू बनावे चाहे केहू कलाकारी कोनो करेला रेलावा पले नवाए बाबा रौरे से आगे बढ़ेला। रौरे सबके रहिया देखावे सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी कि सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी। आप सुन रहे हैं धर्मेंद्र भोजपुरिया को। ब्रह्मला शास्त्र बना के वेदावा के रचना कैनी भोले भंडारी ला त्रिशूल विष्णु ला चक्र बनैनी माता सरस्वती के बीड़ा में कलाकारी कैनी प्रभु श्री राम ला रौरे धनुष बाण बनैनी रौरे गुनावा बजरंगी भी गावेनी सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी कि सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी। आप सुन रहे हैं धर्मेंद्र भोजपुरिया को। पाप मिटावे जबए धरती पे काली अइली फरसा बनाई दिहनी दुष्टन के मिटैली सुनावा के महल रौरे तीनों लोकावा में चमकैनी कृष्ण के द्वारिका नगरी रौरे बाबा बनैनी रौरे दिहला बांसुरी उ बजावेनी सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी कि सुनले बानी हमहू रौरे ये दुनिया के रची रची बनावेनी रची रची बनावेनी। आप सुन रहे हैं धर्मेंद्र भोजपुरिया को। बिना रौरा ना संभव जीवन दाता एही से रौरा के दुनिया कहे सृष्टि निरमाता कृष्ण से मिले सुदामा जब द्वारिका में गईले राकेश विश्वकर्मा जी उनिकोला महल बनैले महिमा निगर गाई के
सुनले बा कि रौरे दुनिया के रची रची बनावेनी रची